राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फिर मैं आप खातर एक सच्ची बात लेके आई हूँ, सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिला। तो भाई, एक जमींदार था और उसका दो बेटे और एक बेटी। एक बेटा बड्डा, बेटी बिचली, और जो छोटा बेटा था वो कई साल पाछे होया। तो दो बण भाइयां तै भाई घणा ही छोटा था उनका, 10 साल का फर्क होगा, 8-10 साल का। तो पाँच चार किल्ले घर के थे, सुथरा अपने जमींदारा था, खूब कमाऊ जमींदार था और उसका घर आली भी कमाणी थी। तो बालकां ने पढ़ाण लाग गए, पढ़ लिए बालक, स्याणे हो गए दो बालक तो। और जो बड्डा बेटा था वो लाग गया फौज में, छोटा भाई छोटा ही था घणा, यो तो पढ़ा ही था। और छोरी का भी भाई अर बड्डा छोरा का दोनों का ब्याह कर दिया। तो सुथरा घर बार छोरी ने मिल गया, बहू ठीक आगी। तो बेटा ना तो भाई फौज में जाणा है, तो छुट्टी आंदा 2 महीने की। पहले तो भाई 2 ही महीने की मिल्या करदी, इब तो भी साल में कई बार आ जे हैं। इब तो बहुत फर्क हो रहा है फौज का भाई। पहले तो पूरे 10 महीने में आया करदे, कोई फोन था नहीं, कुछ था नहीं, और चिट्ठी पत्री आया करदी को। तो फिर भाई वहाँ अपना खूब काम करें, वा बहू भाई उसने सही ढाल राखें जमा, बेटी, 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 भाई जिसा उस पर बना, इसा काम कर लेवा। तो अपना ठीक भाई उनका मेल मिलान मिल रहा था। तो उसका बालक हो गए फौजी का, दो बालक हो गए, एक छोरा हो गया, एक छोरी होगी। तो जो उनका छोटा बेटा था भाई, इतना वो भी स्याणा हो गया। तो इसे राम के करने हुए भाई, एक दिन वो छोटा बेटा भाई पेपर देण जा रहा था, पेपर देण जा रहा था। तो भाई आंधी आन पेपर दे के आवा था, तो उसका एक्सीडेंट हो गया। तो बहुत भाई दुख होया माँ बापा ना, परिवार ना, पाल्या पुल्या भाई चल्या गया बेटा, तो बेटा रह गया वो एकला फौजी। तो माँ बाप भी भाई जमा टूट से गए। तो टेम का गल्ला भाई सारे घा भर जे हैं, देखम देखा भाई अपना तो तरलन देख के जीवा आदमी। दुख तो बहुत होया भाई, माँ बाप मरद्यां लग कोनी भूलदा भाई, इसी सी चोट बालकां की तो खेणी पड़े भाई सब ने, जिसका गल्ला बन जा। तो अपने बेचारे काम भी कर दे, नूना तो भाई बेटा का बहुत दुख होया उनने। तो बेटा का दुख में भाई तोले हार सी गए। तो उनके भाई बीमार बीमूर से रहण लाग गए, जितना काम करया कर दे इतना काम उन पर भाई फिर कम बनन लाग गया काम। तो आंदा फौजी छुट्टी, वो कहंदा अपने माँ बापुआं ने, अक बाबू ना काम बनदा तो कोई बात कोनी, अर आपां बाधा पे दे देंगे खेती ने, के जरूरी है करना, ठीक काम सा अपना नौकरी रही, अर बाधा आ जाएगा, तंग ना होया करो। तो बेटा भाई फौज में जो लाग रहा था उसका, वो भी बहुत बढ़िया था भाई, बहुत शरीफ था जमा। और वह बहू थी थोड़ी सी, वह थोड़ी तेज थी। तो फिर बोले, बेटा ठाली भी के करांगे बैठ के ना, और काम करण आला माणस ना तो भाई ठाली बैठना मौत हो जाया करे, चाहे बीमार भी हो उस पर फिर भी टिक्या कोनी जाया करदा। तो इतना उन पर काम बण्या भाई, इतना उनने करया, छोड़्या नहीं। तो जब वो जमा लाचार से हो गए, तो फिर भाई वहाँ अपने बेटे तै कहण लाग गए, अक बेटा ईब दे दे खेती, बेच सकता है, अर ईब हम जमा हार लिए, अर ईब म्हारा पर काम कोनी बनदा। तो उस बेटे ने भाई वा बाधा पर दे दी खेती। और भाई छुट्टी आंदा जब अपना घर आली ने भी समझा के जांदा, जब लग वहाँ काम करया कर दे, जब लग तो भाई वा घर आली भी कुछ नहीं बोली, और ना उसने कुछ कहा कर दे भाई, वा भी खूब अच्छी ढाल राखी सासू सुसरिया ने, तू कमाया कर दे, वो भाई आगा आगा सारा काम करया कर दे, बहू पर कोई दाब नहीं दे ना कदे भी काम की। तो बहू ने फिर भारी हो गया वहाँ, जब खुद करना पड़ा उसने काम, क्यों घर का भी काम, डांगरा का भी बहुत हो जाए भाई, बेशक खेती बाधा पे दे दी हो, बालकां का भी काम। तो वा भाई सासू तो फिर भी बेचारी नू है बैठी बैठी जिसा उस पर बनदा, फिर भी वा काम करे जा कर दे। तो फिर वा फौजी का घर आली भाई वो छुट्टी आंदा, जबे भाई वा उसका आगे खूब बरड़ांदी, अक इनका तो जमा छापा लाग गया, ना तो किमें कर दे, और खाण खाण का खर्च। तो कहंदा अक माँ बाबू हाँ अपने न्यू नहीं कहा कर दे, इन्हें कितना कमाया है, तेरा आगे कितना कमाया है, तेरा तो कदे कही ना काम की, बता दे कदे कही हो तो। इब इनके टूट गए, इब तो बैठे गए हैं, इब तो बैठे हैं तो देना है इनते, इनकी सेवा भी करनी है। तो वह बोली, अक कुछ को चाहे, मेरे पर तो कोनी बनदी बोले इनकी सेवा, मेरे पर तो यू काम काम धंधा ही धंधा बना है। नूना तो इनका भी काम हो जा, लत्ते भी धोने, रोटी पो के देनी, कुआं किम्मे ल्याइए बहू, कुआं किम्मे करिए, तो सारे दिन नहीं बोले मना सांस आण दिन देंगे। तो समझा के गया खूब अपना घर आली ने। तो क्या ना बूत में बड़े थी भाई उसका तो। तो फिर उसका जां पाछे तो वा जमा भाई खुली होगी। तो वा खूब उन्हें तंग करण लाग गी अपणे सासू सुसरियां नै, ना टेम पर रोटी देंदी, ना टेम पर भाई लत्ते धोंदी, तो ना टेम पर भाई कुछ करदी उनका। तो न्यूए टाले जांदी बातां नै, अर न्यूए भाई उन्नै उलाहणे मीहणे न्यूए दिए जांदी, छोटी छोटी बातां पै न्यूए भाई उन्नै ताने मारे जांदे उनके। तो महसूस करण लाग्गे भाई माँ बाप, अक देख भगवान नै भाई बेटा फौज में बैठ्या अर बहू नै यू काम कर दिया, अर छोटा बेटा था वो भगवान नै प्यारा हो गया। के बेरा भाई उस्से तै हमनै सुख मिल जांदा, अर इब तो बुढ़ापा के कटै है। तो आपस में बतलांदे, न्यू तो के जिया जावै है। अर काम करण आला आदमी नै तो भाई कदे किसे की कुहाई ए नी, अर भाई खूब काम करया, ना किसे तै किमे कह्या, तो इस आदमी नै तो भाई बहुत मुश्किल हो जा, फिर बात भाई सहन कोनी होंदी आदमी कै। तो फिर उसका बेटा आ गया भाई छुट्टी फौज में तै। तो फिर के होया भाई, आंदे उसके घर आली के तो वहीं काम, अक मेरा तो जमा जी नै छापा हो गया इनका, मेरे पर तो इनका कुछ बनता नहीं, चाहे किम्मे कर, कित्ते ले जा, चाहे वृद्धाश्रम में छोड़, चाहे इन्हें तू काला पानी तार दे, चाहे तू इन्हें इसकी बेटी ले जावे, फिर मैं नहीं करूँगी इनका काम, मैं तो इनतै जमा छक ली, अर मेरे पर कोनी बनता इतना काम। तो अपने दे दिया उसने तो जवाब। फौजी के करे भाई बेचारा, समझाई बतेरी, फिर क्यां नै मानै थी वा। तो माँ बाबू भी कहण लाग्गे भाई, न्यूं तै वा उसके सुणै, न्यूं तै भाई माँ बाबू दुखी कर राखे, वे भी भाई अपने बेटे नै देख के नै रोण लाग गे। तो समझ गया बेटा भाई दुखी कर राखे माँ बाप, करूँ के भाई, या तो कुकरे भी नहीं मानती, धमकाया तो मानती नहीं, राजी मानती, और वो शरीफ घणा था भाई। तो फिर उसने के सोच्या, अक बाबू माँ आप चिंता ना करो, करांगे थारा भी किमे जुगाड़, किमे समाधान करांगे बोल्या थारा भी, चिंता ना करो, आपका बुढ़ापा मैं खराब कोनी होण दूँ। मैं थारा गैल हूँ, मैं थारा बेटा हूँ नी, तो मैं थारा गैल हूँ, मन्नै बेरा है जो थारा गैल कर राखी है, जो थारा गैल बण रही है, मन्नै सारी बातां का बेरा है। तो अपने भाई इतना भी कह्या पाछै माँ बाप का भाई बहुत न्यू हो जा है, अक देख बेटा तो म्हारी बात समझे है, लेकिन बेटा मजबूर है, आड़ै रहवै कुकर। तो फिर उसने भाई के करया, अक न्यू तो या 6 माह तो मानै नहीं, कुकरे नहीं मानै बोल्या या तो। तो उसने भाई वा राजी राजी उसतै कह्या, अक बात जो तू कहवै है, मेरे भी बोल्या समझ में आएगी, बात तो तू ठीक कहवै है। बोल्या इतना काम तू कुकर करै है, बालक भी, डांगर भी, घर का भी, फिर मेरे माँ बापां का। बोल्या मन्नै उनकी भी बात सुनी, मन्नै तेरी ये बात बोल्या ठीक लागी, तू ठीक कहवै है, कोनी बोल्या सुहाण के ये, इनका तो बोल्या किते न किते राह बांधणा ही पड़ेगा। तो राजी होगी भाई या बात सुन के ना घर आली तो, हाँ, मान तो ली, आवै तो होगी गाड़ी लाइन पे, छुटै तो होगा इन तै पैंडा। तो बेबे नै भी भाई सारी बातां का बेरा था, लेकिन बेबे भी के करे भाई, बेबे भी कोनी चाहवै थी कि इनका घर में मैं भाई बीच में बोलूँ, किमे कहूँ, तो माँ बापां नै समझा जांदी वा कि कोई फायदा नहीं माँ बोलण का। अर भाई फौज में जा रहा, इब या एकली थारे काबू में आवै नहीं, अर मैं किमे कह दूंगी, या मेरे गैल भी ऊपरा तली की हो जाएगी। बोले, जिसकी उतरगी लोई, उसका के करेगा कोई? माँ, कोई फायदा कोनी भाई। वा तो अपने माँ बापां नै कह जांदी है कि आप जिसा भी देवै, जिसा भी आपका गैल सलूक करै, आप बोल बाले, अपना काट लो टेम, वा तो बेचारी न्यूए कह जांदी। तो फिर भाई छुट्टी आया, फिर आएगी बेबे। तो फिर भाई बाहण अर भाई दोनों बतलाए वहाँ। अक बेबे, मन्नै एक बात सोची है, अर तेरे आगे बताऊँ हूँ और किसे आगे नहीं बतांदा मैं। बोल्या, बता भाई, के सोची है? भाई बाहण भाइयां की भी एक एक बात थी, और वो अपनी बाहण तै भी किमे नहीं छुपाना चाहवै था। अक बोल्या, या ऊँ तो मानै नहीं, या ना छो में आया तो मानै, ना किमे। बोल्या, राजी राजी मन्नै या इसतै मन्नै कह दिया, अक तू ठीक कहवै है, ये माँ बाबू आड़ै खटाण के कोनी, अर ना ये तेरा काम बधा रहे हैं खामखां, तू सही कहवै है। तो मन्नै वा सही साबित कर दी, वा राजी हो रही है इस बात पे। अक इनका प्रबंध मैं बांधूंगा किते न किते, मेरे माँ बाबुआं का, इन्नै मैं बोल्या अनाथ आश्रम में छोड़ के आऊँगा। बोल्या, मन्नै उसका आगे कह दिया। तो या बात सुन के ना भाई बेबे के तो होगी धोली, वा तो सुन के ना या बात, कहाँ रे, तेरे तै तो या उम्मीद कोनी थी भाई। अरे माँ बाबुआं नै तू अनाथ आश्रम में छोड़ के आवेगा? तो भाई बोल्या, बेबे तू सुन तो ले बात पूरी। तो फिर भाई ने बताया, अक बेबे, जो तू समझे वा बात कोनी, या बात उस आगे कही है मन्नै, अर उसकी नजरां में है या बात। मैं बोल्या न्यू करूँगा, मैं इब जाऊँगा नी छुट्टी। बोल्या, माँ बाबुआं नै मैं गेल्यां ले जाऊँगा फौज में। आड़ै कोनी बसेबा, मन्नै देख लिया। इन्नै तो या बोल्या 10 साल में मर दे या 5 साल में मार देगी इन्नै। मन्नै देख लिया बेबे हिसाब किताब, अर उसकी बातां तै देख लिया, अर माँ बाबुआं की हालत तै देख लिया। तो उसनै तो मैं न्यूए कहूँगा कि मैं इन्नै अनाथ आश्रम में छोड़ जाऊँगा जांदा जांदा। तो राजी होगी वा इस बात तै। अर बोल्या, छुट्टी आया करूँगा, जब मैं आंदी हाण अनाथ आश्रम में तै जितने भी दिन रहा करूँगा, अपणे माँ बाबुआं नै मैं घरां ल्याया करूँगा। या बात नै मंजूर हो तो मैं छोड़ के आऊँ। तो वा बोली, ठीक सै, या तो मन्नै मंजूर है, जब तो तू आवेगा गेल्यां। बोल्या, इतने दिन तो मैं झेल लूँगी किमे नी बात, तू भी होवेगा किमे, तू करेगा किमे, मैं कर दूँगी। तो अपणा होगी राजी, सहमत होगी इस बात तै। अर बेटा नै भाई यो प्लान बणा राख्या था अक मैं गेल्यां लेके जाऊँगा। अर गाम आल्यां तै भी भाई न्यूए कह दिया उसनै, क्यों उसके घर आली तै कह दिया, अर गाम आल्यां तै मैं न्यूए कहूँगा अक मैं फौज में लेके जाऊँगा इन्नै गेल्यां। तो अपणा छुट्टी पूरी होगी, माँ बाबू कर लिए त्यार। माँ बाबुआं नै भी बेरा था भाई, के भाई बेटा गेल्यां लेके जावै है। वो नाटे भी, अक बेटा क्यूँ बैरान होवै है तू, ओड़ै ड्यूटी करेगा, तू म्हारी संभाल करेगा। कोई नी माँ, इस ओड़ै बोल्या तमनै दवाई दुई दिवाऊँगा, सुथरी ढाल ओड़ै भाई खाओ पियोगे तो उल्टे सही हो जाओगे तम, चिंता ना मानो तम, इतनी किमे बड़ी बीमारी नी है थारै, तम अपणा करण जोगे हो जाओगे, इसा मैं कर दूँगा तमनै। तो अपणा कोनी मान्या भाई वो बेटा, अर ले गया अपणे माँ बाबुआं नै, अर बहू तै कह दिया, अक अनाथ आश्रम में छोड़ के जाऊँगा मैं जांदा जांदा, अर इन्नै बहका के ले जाऊँ मैं। होगी वा तो राजी खूब, अक हाँ, अनाथ आश्रम में काट के जागा, रहण दे, छुट्या पैंडा मेरा तो। तो भाई बाळक थे जुणसे उसके, वो तो भाई रोवैं, दादा दादी तै बहुत लाड करया करदे, वो तो भाई छोटे छोटे बाळक थे। तो फेर वो भी भाई न्यूए समझा समझू दिए, अक इब आ जांगे बेटा, हम 2-4 दिन खातर जावां हां। तो उनका भी भाई लहू जळ्या भतेरा, दादा दादियां का, देख अपणे भाई पोता पोतियां धोरै रहवां अर इनका सहारा था हमनै। तो इब ये रोंदे नी देखे जांदे, के करां, फेर मजबूर हां, जाणा पड़ेगा हमनै। तो अपणा चले गए बेटा का गेल्यां, हो गया घर खाली। बोल्या, सासू नै सुसरा अर घर लागै सुथरा, गां बाछी बोल्या नींद आवै आच्छी। तो वो काम हो गया भाई उसके गेल्यां, अपणे सुथरी ढाल दो बाळक उसके, अर अपणा काम करै, अर ठाठ तै रहवै जमा। ओहो, जमा तीज्यां बरगे इब कटे हैं, छुट्या पैंडा, जमा कोढ़ हो रह्या था म्हारै घर में। तो उसनै तो भाई जमा राजी होगी, फूली नी समाई सासू सुसर्यां कै जायां पाछै, अक कटी रहण दे, चोखा सुण तो ली घर आले नै मेरी। तो उसकै जचै नी थी भाई, सुण लेगा। तो फेर ले गया फौज में। थोड़ा दाऊं भाई उसनै उनका चेकअप चुकअप करवाया, अर सही थी भाई उसकी फौज, ओड़ै भाई वो परिवार नै राख सकै था। तो बहू नै भाई वो ज्यां तै लेके कोन जा रह्या था अपणे माँ बापां का मार्या, लेकिन उसनै भाई उल्टा हो गया के बहू ओड़ै छोड़णी पड़ी अर माँ बाप ले जाणे पड़े। थोड़ा दाऊं भाई दिखाए बढ़ाए थोड़ा डॉक्टरां तै, तो उनकै इसी कुछ बीमारी कोन थी भाई। कुछ तो वह उसके भाई बोली तान्यां नै, बहू क्यां नै, वा काल कर रही थी भाई, उन्नै वह थोड़े हे भाई तंग कर राखे थे। कुछ भाई वो बेटे की टेंशन थी। तो फेर उन तै भाई ओड़ै दवाई दुई दिवाई, तो डॉक्टर बोले, कोई नी, ये ठीक हैं, कोई घणी बड़ी बीमारी कोनी इनकै, अर महीना 20 दिन में ये बिल्कुल ठीक हो जावेंगे। तो अपणै सांझ नै ड्यूटी पै तै आंदा बेटा, खूब भाई उनकी सेवा करदा, अर खूब भाई खाण पीण नै आगै तै आगै फल फ्रूट सब किमे जमा सारी चीज ल्यांदा। तो वा भाई महीने 20 दिन में माँ भी जमा सही होगी, बाबू भी सही हो गया। तो वहीं से हो गए भाई अपणा रोटी टुक्का, अपणा भाई जो ले राख्या था क्वार्टर, उसकी साफ सफाई सब किमे माँ जमा सुथरी ढाल भाई लाग गई करण। और बेटे नै भी सुख हो गया भाई माँ का, माँ के हाथ की भाई पोए होड़ी रोटी खाण नै मिलगी। तो बेटा भी बहुत खुश हो गया, अक ठीक हो गया, मैं लिया आया आड़ै। अर माँ बाबू भी भाई खुश हो गए जमा पूरे, ओहो, बेटा नै नरक में तै काढ दिए। तो ओड़ै भी भाई थे उन बरगे बुजुर्ग, भाई जा रहे थे अपणे बेट्यां गेल्यां, बाळकां गेल्यां, बहुआं गेल्यां, जाण पिछाण होगी उनकी। तो अपणा उनके सुथरा टेम कटण लाग गया, ओड़ै जमा तीज्यां बरगे कटण लाग गए, खूब खावैं पीवैं, मस्त रहवैं, अर जमा ठीक हो गए सेहत तै भी। तो ओड़ै आके ना भाई उनकी सेहत भी जमा ठीक होगी, मोटे हो गए। तो फेर छुट्टी का टेम आया, तो फेर घरां जाणा ही था। तो अपणा माँ बाबुआं नै लेके नै अर चल्या गया घरां। तो घरआली नै देख्या, अक अनाथ आश्रम में तो बोल्या खूबे सेवा करी इनकी। अपणे घर आला तै कहण लाग्गी, अक ये तो जमा ए बोल्या इसे बणा दिए, इनका तो दर्द न दुख कुछ भी कोनी। अर जमा बोल्या इनके तो मुंह जमा टमाटर की ढाल चमकै हैं लाल। जणू निरा फल फ्रूट खा रहे हो। उस बहू नै न्यू कोनी बेरा कि ये निरा फल फ्रूट खा रहे। तो फिर वो बोल्या, बोल्या, ना, अनाथ आश्रम में, बोल्या, पूरी सेवा करै हैं, जमा सारी चीज बढ़िया खाण नै देवै हैं अर फुल सेवा करै हैं। बोल्या, नुए कोनी खुल रहे अनाथ आश्रम। ज्यां तै तो, बोल्या, मैं छोड़ गया, ठीक सेवा करै हैं अनाथ आश्रम में। तो उसकै जच गई भाई। राजी हो रही वा तो, चलो, बोल्या, इतने दिन तो झेल ल्यूँगी, इतने दिन तो यू भी रहेगा गेल्लै। तो अपणा खूब ही रहे सारयां गेल्लै मिले गाम में भी, गाम आळे भी देखैं भाई, अक भाई तम तो, बोल्या, फौज में जमा भाई बेटा गेल्लै जाए के ना, अर उल्टे, बोल्या, तम तो जवान हो गए भाई। कहवैं उसके हाण के भाई हंसी करैं, अक भाई जी लाग गया म्हारा कसूता उड़ै तो, बेटा गेल्लै घणा जी लाग रहा था, बोल्या, म्हारा। तो अपणा फेर उल्टे फेर भाई जाण के दिन आ गए, अपणा गेल्लै फेर ले गए अपणे माँ बाबुआं नै। तो फेर अपणा न्यूए इतणा उस बेटा नै भाई रिटायरमेंट ही आया, इतणा उसनै अपणे माँ बाबू फौज में ही राखे भाई। छुट्टी आंदा जब ले आंदा अर छुट्टी जांदा जब गेल्लै अपणे माँ बाबुआं नै ले जांदा। अर उस बहू तै बेरा ही नी पाटण दिया न्यू कि मैं इसनै इन अनाथ आश्रम में छोड़ के जाऊँ हूँ अर अक गेल्लै लेके जाऊँ हूँ। क्यों, उसतै तो न्यू कह राख्या था अक मैं इन्नै अनाथ आश्रम में छोड़ के जाऊँ हूँ अर आंधी हाण लेके आ जाऊँ हूँ। अर गाम आळ्यां तै तो हमनै कहणा पड़ेगा, भाई हम फौज में राखां इन्नै, फौज में ले जाऊँ मैं गेल्लै। तो वा तो न्यू राजी हो रही थी। तो फेर अपणा रिटायरमेंट ही आ गया, गेल्लै भाई माँ बाबू भी आ गए। तो फेर अपणा लाग गए रहण। फेर उसनै सोच्या अक इब तो ये एक के दो भी ना रहा करदे, अर इब यो रिटायरमेंट आ गया, अर इब तो इनका ही फेर उल्टा ही छापा लागेगा। यो तो इब आड़ै और नौकरी पकड़ लेगा, रोज आवेगा, सांझ नै तड़के जावेगा अर सांझ नै आवेगा, अर खेती करेगा जिब भी यो तो इनका कुछ नहीं करै, मन्नै ही करणा पड़ेगा, यो तो मेरे छापा हो गया। तो अपणा घर आळा तै बोली, बोल्या, इब फेर के करेगा, ओड़ै भतेरी सेवा होवै है। बोल्या, फेर तू आड़ै अनाथ आश्रम में छोड़ आ, बोल्या, एक आधी बै लिया करांगे। तो उसनै फेर भाई फौजी नै फेर अपणी घर आळी तै भाई साची बात बता दी। तो कहण लाग गया अपणा घर आळी तै, अक तू के सोचै है, मैं मेरे माँ बापां नै अनाथ आश्रम में छोड़ के आया करदा? है बोळी, बोल्या, सारे तेरे बरगे हो गए, बोल्या, इतणा मैं पागल ला लिया के तन्नै, मैं मेरे माँ बापां नै अनाथ आश्रम में छोड़ूंगा? मैं, बोल्या, अपणा गेल्लै राख्या करदा अपणे माँ बापां नै, कदे तू न्यू सोचदी हो। अर कोनी छोड़ के आंदा, बोल्या, इब आड़ै रहवेंगे, इनका घर है, इनका सब किमे है, तन्नै रहणा हो तो रो, अर जाणा हो तो जा बेशक तै। इब हमनै तेरी जरूरत भी कोनी। मेरे बाळक स्याणे हो गए, अगले थोड़े दिन में छोरा ब्याह जागा, बहू आ जाएगी, अर इतणा मेरी माँ सै काम करण की, रोटी पो के खुआण की सै मेरे बाळकां नै भी अर मन्नै भी, अर ना खुआवेगी तो हम आप पो लेंगे, मेरी बेटी रही करण आळी। अर तेरा जी करदा हो तो रो, अर ना जी करदा हो नी, बेशक चले जा, तड़कै झोळा ठा लिए। अपणा भाई हो गया करड़ा फौजी तो। या बात सुण के उसका तो भाई सांस तळै का तळै अर ऊपर का ऊपर। ओहो, इतना बड़ा धोखा कर राख्या था इसनै मेरे तै, मेरे गेल्लै, मेरे तै बताई भी कोनी। अर अपणे माँ बाबुआं नै ओड़ै राख्या करदा, मैं भी न्यू सोचूं, ये तो पळ के आवैं जमा ओड़ै तै, इसे हो के आवैं, ये तो जमा सेठां बरगे, सेठाणी बरगी आवैं हैं। अक मन्नै के बेरा यू ओड़ै खुआवै है इन्नै, ओड़ै धन खुआया है इन्नै। इसनै इनतै यो पाळण लाग रह्या है इन्नै फौज में ले जा ले जा के नै। तो अपणा उसका तो जमा सदमा लाग गया भाई इस बात का, अर जमा गुस्सा उठ गया इस बात का उसका। तो अपणा छो में आके नै, अर अगले दिन झोळा ठा के नै, अर अपणा पीर में भाज गई, चली गई। अक जा फेर, बोल्या, आप जावै है नी, तेरा जी करै तो आ जाइए, हम नी लेण आवांगे, कोई नी आवेगा, बोल्या, म्हारै घर में तै। तेरी सौ बै, बोल्या, राजी होवै तो आ जाइए, अर ना तो, बोल्या, बेशक रहिए, हमनै कोई जरूरत कोनी तेरी। तो कह दिया भाई फौजी नै, अर अपणा चली गई वा। तो समय तो अपणा उनका ठीक काम करै भाई, माँ बाबुआं की सेवा करै, रोटी पोण जोगी भाई उसकी माँ थी। अर वा भाई बाळक भी स्याणे हो गए थे हाथ में लेण के, तो उनका कोई आंट नी लागी उसकी माँ की। तो साल 6 महीन्यां में रो पीट के नै आपै आएगी मड़ाहा मुँह करके नै, या बासी हो के नै, तो गया ही नी लेण फौजी तो। तो फेर आके नै भाई माफी मांगण लागी फौजी पै भी, अपणे सासू सुसरियां पै भी, अक मन्नै माफ कर दे, मैं भी भूल गई थी, बोल्या, इस बात नै। बोल्या, माफी? अर तू तो, बोल्या, किसे पै माफी मांग ही नी सकदी, आज क्यूकर मांगै तू माफी? बोल्या, मैं आज न्यू मांगू माफी, मैं भी देख आई, बोल्या, मेरे पीर में रह के नै तमाशा। बोल्या, के तमाशा देख के आई तू इसा? बोल्या, देख आई मैं, मन्नै जो मेरे सासू सुसरियां गेल्लै कर राखी थी नी, वो ए काम मेरे माँ बाबुआं गेल्लै हो रह्या ओड़ै। मेरी भाभी जमा तेरह ताली आ रही है, अर उसने जमा जीणा हराम कर राख्या मेरे माँ बाबुआं का। अर जब मन्नै भाई एहसास होया इस बात का के तू भी अपने सासू सुसरियां गलत कर रही थी, तू इसने के मुँह लेके ना भाई नू कहवैगी, क्यों तू तंग कर रही है मेरे माँ बाबुआं नै? क्यों भाभी नै भी बेरा था के भाई या अपने सासू सुसरियां नै राखदी कोनी, अर वो भाई घाल राखे हैं, अनाथ आश्रम में छोड़ राखे हैं, फौज में छोड़ राखे हैं किते, तो उसने टिकण कोनी दिए, तो ज्याएं तो लेके जा रहा है। तो बोले, मैं कहण जोगी भी कोनी। फिर मेरे माँ बाबुआं की मन्नै हालत देख के ना भाई, मन्नै उनकी तो बहुत दया आई। तो फिर मन्नै एहसास भी होया, अक जुकर तन्नै अपने माँ बाबुआं की दया आवै है, तो वै भी किसे के माँ बाबू हैं। अर कदे तेरे गेल्यां तो लड़े भी कोनी, कदे काम की कह्या नी, जिसा करया, जिसा बण्या, उसा कर लिया। तो अर फिर भी मन्नै उनके गेल्यां बुरा बर्ताव करया, तो मन्नै अपनी गलती का एहसास होया, तो मैं सारा 100 का जोड़ ला के ना, अर मैं आ गई अपने घरां, कोनी देखे गए मेरे माँ बाबू मेरे पे। तो ज्यां तै मैं माफ़ी मांगू हूँ अपने भाई सासू सुसरियां पे भी, अर आप पे भी, बहुत बड़ी गलती करी मन्नै। तो घर का माणस भाई कित जावैगा, जब कमावै हैं तो जब तो वो सही लागै हैं, जब उनका किमे करण का टेम आवै, जब भाई वो दूबर हो जा हैं। अर माँ बाप भाई इतने दिहाड़े भर के जन्म देवै है, पालै है बाळकां नै, सिर्फ उस खातर है कि बुढ़ापा का सहारा होंगे। लेकिन हो जे है भाई ये उल्टा, बुढ़ापा में सहारा तो कड़ै, वो दूणे दुख हो जा भाई बुढ़ापा में, क्यों फिर वो दूबर हो जा है कि पक्के नै फल वो कड़वा हो जा, फिर किसे नै नहीं अच्छा लगता। तो एक आधा हो है भाई कोई बेटा बहू, के भाई आच्छे थोड़े हैं अर न्याऊ घणे हैं भाई, माँ बाबू किसे नै नहीं सुहांदे फिर खाट पर बैठे। तो फिर वा भाई उसने अपनी गलती का एहसास, अपने माँ बाबुआं तै उसने सीख ली। अर जब वा भाई सुधरी, अर जब उनका भाई ठीक सुथरी ढाल टेम कट्या, फिर तो उसने भाई अपने सासू सुसरियां की खूब सेवा करी। तो फिर वो भाई दाऊं सुथरी ढाल बसे। जिस दिन खातर बाळक पाळ्या था माँ बाप नै, तो वो फर्ज भाई बाळक नै भी अपना भाई पूरा करणा चाहिए। तो देखो भाई, उस बेटा नै तो करया, लेकिन वा बहू धोखा देगी। बेटा नै तो भाई बहुत बढ़िया करया भाई, बेटा नै कोई कमी नहीं छोड़ी माँ बापां पे। देखो, इतना भाई रिटायरमेंट ही ना आया, कई साल अपना गैल राखे वा माँ बाप, तो खूब सेवा करी भाई, खूब उनकी ओड़ै जमा तन मन धन तै, अर खूब भाई दिल तै राखे उसनै ओड़ै। तो इसे इसे बेटे हम तो नू कहां भाई, सब हों, सब के हों, जिसा बेटा भाई वो उन माँ बापां का था। और वा बहू भी चलो आखिर में सुधर गई, तो या भी बहुत अच्छी बात है भाई। सुबह का भूल्या भल्या शाम नै घरां आ जाए, तो वो भी भाई भूल्या नहीं कहा जा करदा। तो सब तै भाई नू ए कहवां हां है कि अपने माँ बापां नै भाई जिस दिन खातर तम पाळ राखे हो, उस दिन खातर तैयार रहो। म्हारे माँ बापां नै म्हारी खातर के के करया है, के के दिहाड़े भरे हैं, के के कुर्बानी दी है, तो हम भी अपने माँ बापां का भाई वो एक कमी नहीं छोड़ांगे। जिस दिन खातर मेरे माँ बापां नै हम पाळ राखे हैं नी, वो हम पूरा करांगे। तो माँ बाप का कर्ज तो कदे उतरदा कोनी, लेकिन कुछ तो हम कम कर सकां हां, कुछ तो हम कम कर सकां हां। उनकी सेवा करके, उन्नै दो बोल मीठे बोल के नै, उन्नै जो सोच रख्या है कि म्हारी औलाद भाई म्हारी सेवा करेगी, वो इतना करके नै, तो कुछ तो हम अपना कर्ज भाई हल्का कर सकां हां। तो उस बेटे नै तो देखो भाई बहुत बढ़िया करया, अपने माँ बापां गैल धोखा नहीं दिया भाई अपना उस बेटे नै। जो माँ बापां नै सोची थी, वो बेटा भाई खर्या उतरया अपने माँ बाप की सोच पे, और बहुत बढ़िया ढाल राख्या अपने माँ बाबू। तो बताइयो आपनै किसी लाग्गी आ, और अपनी राय भी जरूर दियो। इस बात में आपनै के गलत लाग्या, के सही लाग्या। राम राम, जय हरियाणा, जय भारत।